500 के बड़ाई आता ना खाली टकिया पे चिन्हाइले शिकायत काता ना खाली टकिया पे चिन्हाइले शिकायत काता ना हमारो सुबोधा भैया के नाम आता ना हमारो सुबोधा भैया के नाम आता ना हो बड़ाई आता ना खाली टकिया पे चिन्हाइले शिकायत काता ना खाली टकिया पे चिन्हाइले शिकायत काता ना उड़वला गरदा हो उड़वला गरदा उड़वला गरदा हो उड़वला गरदा रुक जा नमरी प नमरी उड़ावला गजब कई दिहला रे सुनील चाचा नमरी प नमरी उड़ावला गजब कई सुनी ना सुबोध भैया आप जहाँ भी है सामने आइए और सुनील चाचा से भी रिक्वेस्ट है कि मंच के सामने आ जाइए आई सुनील चाचा बबुआ के दादा बबुआ के बाबा ढोलक बोले भैया बबुआ सुनी कम बजाना बबुआ के बाबा की तरफ से इतना प्यार आशीर्वाद मिलल बा आ ई गाना बबुआ के पापा खातिर सुबोध चाचा खातिर सुनी जा आ नमरी प नमरी उड़ावला गजब करी दिहला ए चाचा नमरी प नमरी उड़ावला गजब करी दिहला ए चाचा गजब करी उड़ा मच्छा आ सुबोध जी के मुहा वाला जावला गजब कई दिहला ए चाचा सुबोध जी के मुहा वाला जावला गजब कई दिहला ए चाचा उड़ावला गरदा हो उड़ावला गरदा उड़ावला गरदा हो उड़ावला गरदा आ पूरा पटना शहर में उड़ावला हेलो अब हाँ ये सब पैसे पर लात लगेगी इसको पैसे को लात में लगने दीजिए कुछ कहना चाहते हैं बड़का परदादा प्रदीप भैया का हम चाचा का प्रदीप चाचा रुआई जेकर मुस्कुराहट संजय से बाटे बड़का परदादा रुआ एह मंच पे आई पैसा के जरूरी नहीं खे आशीर्वाद काफी बा हाँ छोटका दादा तरुआ दादा जात के रख लेनी हम सब उड़ा दी रोज थोड़े मौका आई उड़ा दी हाँ वाह देखिए आतिशबाजी गजब खड़ा हो गए सुनो ना यूट्यूबर लोग बड़ा उदास हेमा जी कहता एको वीडियो ढंग के नहीं के बनल वो खड़ा होके गा दलो कि लोग यूट्यूब चलावल सार्थक हो जाओ तनी खड़ा होके हम सब सोहर गए रहुआ सबसे बस रिक्वेस्ट बा तनी सा मंच खाली सामने से हाँ ये सब हो जाए सुनो ना बतिया समझ ए तनिया सा मुकेश जी माइकवा धराई यार उनका के आईएएस बने लड़का हां जुग जुग जिया और आईएएस बने लड़का कहले हम